पूनम दबे जिंदाबाद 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 पूनम दबे जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। मांगी आशीर्वाद चाचा दोनों हाथ जोड़ी बेटी होई राउर कवनो गैर होई थोड़ी। अब की झंडा लहरावे के बहो पूनम देवी के जितावे के बहो पंचायत समिति से जितावे के बहो पूनम देवी के जितावे के बहो। झंडा लहरावे के बहो पूनम देवी के जितावे के बहो पंचायत समिति से जितावे के बहो पूनम देवी के जितावे के बहो। आया है बूढ़ी सुनती है ए बूढ़ी बड़ी बढ़िया हमार पूनम देवी खड़ा बाड़ी। अब के जितावे के बाद बोली हमर बुढ़िया ना तो बीड़ी से तो सड़िया जा दे। निहोरा बाटे चली न साथ पूनम देवी के जितावे के कहले हवादा अरुण चाचा सगरो सुंदर बनावे के। निहोरा बाटे चली न साथ पूनम देवी के जितावे के कहले हवादा अरुण चाचा सगरो सुंदर बनावे के। गोली गोली रोड बनावे के बहो मौका बात बढ़िया नागावे के बहो अपनी मुखिया बनावे के बहो पूनम देवी के जितावे के बहो पंचायत समिति से जितावे के बहो पूनम देवी के जितावे के बहो। पंचायत समिति के भावी उम्मीदवार पूनम देवी रउआ सबके बीच खाड़ बाड़ी अपन भारी से भारी मत से इनके विजयी बनाई। एहो चाची एहो काकी करनी हो तहरा से चाचा गइल बाड़े कमाए उनके बोला ली हो बहरा से। अरे वोट देवेला हो एहो बहिना एहो भाभी करनी हो तहरा से भैया गइल बाड़े कमाए उनके बोला ली हो बहरा से। अब की झंडा लहरावे के बहो पूनम देवी के जितावे के बहो पंचायत समिति से जितावे के बहो पूनम देवी के जितावे के बहो।